दुनिया की बहू नौकरी करा है ना, तो फिर दुनिया वाली सासू भी आगे पाछे काम लागी रहे हैं, सारे घर का, सारे बाहर का। तेरे क्यों जोर पड़ रहा है माँ? देख, सुब्बे और की कितनी बढ़िया कोठी गाड़ ली भाई। तो बाबू, कोठी में कम 40-50 लाख रुपए चाहिए। 40-50 लाख रुपए तो लागेंगे। तो फिर या बात तो दादी मन्ने माँ तै कह दी। माँ जब कही थी, ढंग का बालक देख ले कोई +2 पास, घर का काम कर दे, सेवा कर दे। ना बेटा, बराबर कमाओगी। सुना। हाँ। ये बात रासा कोनी होंदा किसी बात का। क्या हो गया? पर ढंग के कपड़े पहन के चली जा, बाहर ना एक के कपड़े हैं। फिर इनमें के बुराई है कि मैंने निक्कर पहन रखी है, पूरी पैंट है, शर्ट है। वो तो मन्ने भी दिखा है, पैंट पहन रही है। पैंट किसी पहन रही हो तो देख ले, तीन जगह तो पाट रही है, किते बैठे तो गोड्डे कोन दिखेंगे, सातल कोन दिखेंगी। मेरे दादा पड़दादा कोनी थम, आज की जनरेशन के हो गए और पढ़े लिखे भी हो, बेरा भी होगा आज के टाइम पे किसे कपड़े चाल रहे हैं किसे ना, और फिर रोज एक के पैंट पहन के जाऊं के? बेरा मन्ने, आज की जनरेशन का हूँ जब या बात कहूँ हूँ, पाछली जनरेशन का होंदा तो शर्म लिहाज सब थी सबके। मन्ने नू आज कोनी। थारे दिमाग में ना बिना फालतू का शक है, और इस कीड़ा ने खत्म कर दो, फायदे में रहोगे। अच्छा। जब घर में शांति चाहो हो तो। ब्याह हो रहा तेरा? ना तो बिंदी लगाओ, ना तू वो सिंदूर लगाओ, फिर यो के फंडा है? फिर के दिखाना चाहो बाहर? घणा बेरा लगेगा कि मेरा ब्याह हो रहा है? तो बाहर के दिखाना चाहो तू, मैं कुंवारी हूँ। तो बाहर अगर नू दिखा दूंगी मैं शादीशुदा हूँ तो कोई नया अवार्ड ना मिले मन्ने। फर्क पड़ा है। उतना ही काम करना पड़ेगा, उतनी मेहनत करनी पड़ेगी। फर्क पड़ा है ना। के फर्क पड़ा है? बाहर नू देखा शादीशुदा तो कोई जल्दी देखे कोनी, कोई शादी हो रही है, नू दिखा के बात है? जो शादीशुदा है वे सब सही रास्ते पे चलती रहे हैं। फर्क पड़ा है ना, लेकिन रहण देखने का नजरिया बदला है वो ना। मन्ने भी देखी है, एक एक बिलांद की मांग भर के किसे किसे गुलछर्रे उड़ावे हैं। मेरे तो इतना ज्ञान देने की जरूरत कोनी, बाहर की दुनिया में मैं भी घूमूं, पागल कोनी मैं। कोना घूमता के? मैं कोन देखदा? मन्ने नू लागत थम किमे ज्यादा ही देखो। के बात है? उतना ही देखो सिर्फ जितना दुनिया में है। एक बात हूँ, इसका मतलब फर्क ना पड़ता किमे? फर्क पड़ा है, लेकिन जायज बातां का। बिना फालतू की बातां पर ना तो मैं ध्यान दिया करूँ और ना मेरे में इतना दिमाग, काम बहुत रहा है हमने। चल एक बात बता, थाली में खाना घाल के धर दिया, हाँ, उघाड़ा धर दिया वो ठीक है, उन्हें ढक दिया वो ठीक है, कौन सा खाओगी? जगह के ऊपर बात है, अगर साफ सुथरी जगह धरा है तो उघाड़ा भी खाया जाएगा, और जब गंदगी की जगह धरा है तो फिर ढकेड़ा भी ना खाया जा। के बात, माखी तो सारा हांडा है, चाहे गंदगी हो चाहे सफाई हो, अपन देखना है ना। कोई ना, दूसरे पहर जा, सूट सलवार पहर जा। ना, बना के नू कोन बूझी, अगर मैं इनमें ठीक लाग रही हूँ कि ना, दूसरे पहर के जाने चाहिए कि ना, ये मन्ने ठीक लागे, इस खातर मन्ने पहरे हैं, और मैं अपना खातर जी हूँ, समझ गए? के बात है, फिर ये सारे पागल हैं? कौन? दादी, सासू। सब अपनी अपनी जिंदगी जियो। मैं कब दादी ने नू कहूँ, तू यो पहर, यो मत पहर, उड़ै जा, उड़ै मत जा, फिर मेरे ऊपर ये रोक टोक क्यों? क्यों? कमाऊँ यार, सेल्फ डिपेंड हूँ मैं। तो सेल्फ डिपेंड है तो इस घर की बहू भी होगी। हाँ तो वो नहीं। घर की बहू घर के भीतर, घर तो बाहर नहीं। तो वो, अच्छा, ये गांव में जाओगे लिकड़ के, मेरा कौन अब बस ठीक है यार, क्यों सिर में दर्द कर रहे हो? एक भी फूल कोन छोड़ रखा, सारे तोड़ ले जा। माँ। आ बेटा। एक तो मेरे जूते कड़े धरे हैं, बेरा ना रोज धर दे ठाके, इनकी तरफ पावे कोनी। और रोटी घाल दे, जाऊँ ऑफिस में मैं। अरे बेटा, ये भी मैं सामूंगी के तेरे जूत्यां ने? और बड़ा हो गया, जूते भी कोन साम सकोगे ताम भी। ये तो बहू भी आ रही सै। वा तो जा ली ऑफिस में माँ, एक झाड़ू झूड़ू काढो थम, दाएं बाएं कर दे हो, ये मैं पूरे दिन रहंदा कोनी। दो तीन जोड़ी जूते ले रहा हूँ इस बात की मारी, एक आधा दाएं बाएं हो जाता पा जा, पर कोई सा भी कोन पावा माँ टाइम पे। बेटा, जूत्यां तो दे फूक, तू नू बता, रसोई का, घर का के काम कोनी होंदा? तड़के की झाड़ू काढी कोनी, नू की नू पड़ी है, रसोई का सारा काम पड़्या है। हैं, उस तै रोटी घाल के दी, फिर तेरे तै घाल लो। भाई, ये दिन देखने थे के मन्ने? तो माई, मेरी गलती थोड़ी है, जब तो तू ही कहती बेटा नौकरी वाली लूंगी मैं, तो दोनों बराबर कमाओगे, सही हो जाएगा। फिर के बात होगी बेटा, नौकरी वाले के भूखे रहे, काम कोन करते, उनके बालक कोनी होंदे? तो माई, मैं के बताऊं, अगली काम सब इतना आगे बैग ठा के गई है, क्या करूँ उसका काम कर। के हो गया, क्यों रोवे सै? कहूँ, कंदी क्या तो कोनी। फिर? के बात होगी? कि मैं काम कोन करा माँ, सारा पड़्या है। फिर तू कर ले बेबे, तेरा के बिगड़ रहा सै? मैं करूँ तो सूं ए, दिखता तो कोनी मन्ने किमे, दाल में किमे चुकना पड़ जा और मन्ने किमे दिखा आंधी ने, चश्मा भी उतरे पड़े है। एक बात बता, जिब नू कहूँ थी मैं, बेबे, इस खानदान का बालक लाइए, घर का काम मटामट कर ले, घणी पढ़ी लिखी ना लाइए, नौकरी आले की हमने कोई जरूरत कोनी, मेरी भी सेवा हो जा, टेम पर मन्ने भी टूक दलिया मिल जा, और घर का काम भी संभाल ले। पर ना, नौकरी आली बहू ल्याऊंगी, छोरा भी कमाओगा, बहू भी कमाओगी, तो बेबे नौकरी आली तो लत्ते भी धुआऊंगी तेरे पर। या बात तो दादी मन्ने माँ तै कह दी, माँ जब कही थी, ढंग का बालक देख ले कोई +2 पास, घर का काम कर दे, सेवा कर दे। ना बेटा, बराबर कमाओगी, प्लाट लेंगे शहर में, नू करांगे, दुनिया की बहू लाग रही है, के दिक्कत, काम मैं कर लूंगी, चाहूंगा। बेटा, मन्ने के नू बेरा था अक या टोला भी ना मारेगी। माँ, नौकरी आली तो सबे ल्यावें बहू, मन्ने भी नू सोची ले बराबर कमावेगी, मन्ने गलत तो कोनी करया। बराबर कमावेगी ना तो बेटी वा नखरे भी दिखावेगी। अर रही बात नौकरी करण आली भी, जो बढ़िया खानदान की सै, वा घर का भी संगवावें सै, नौकरी भी करे, पर अगली कोनी करे तो उसने देख लिया ना तेरा स्वभाव, अक तू फद्दू ठहरी है। तो दादी, का एक सै, 100 में दो चार लुगाई सै जो घर का भी काम करके जा, ड्यूटी भी करे हैं। बेटा, अच्छे संस्कार आले बोल्या करें, घर संभालण आली लुगाई बहुत अच्छी होया करें सै, पर ना हर एक और तन्ने शुरू में कोई रोक टोक ना लगाई, वैसे भूंडे सुथने पहरे सै, साबत गाम न्यू कह सै, मंदिर में जा जिब, सत्संग में जा जिब, आए कम तै कम बहू की ढाल तो राख लियो, नौकरी आली तो ठीक सै। माँ, यो परास ले, लेकिन ले, किसी बावली बात करे माँ, देख ले दादी, न्यू कह बोले यो ल्याके दे। कित जा रहा दिमाग तेरा? सवेरे भी कहूँ था मैं उसने, बता दादी, नहीं कहूँ था के, के पहर रही है? हाँ बेटा, तू तो टोके ही था, फिर वा बात हो जा सै ना, खानदान घर की बेटी होगी ना, तो साड़ी में, सूट में लिपटी रहेगी अर नौकरी भी करेगी, फिर ना शर्म तार के धर राखी सै। अर सारी छूट तो भाई इसने दे दी। इब माँ तो होगी दादी, कह देगी मेरी बहू ने क्यों धमकावे। अपना बोल बाली देखण लाग रही सूं, शर्म तो घणी ए आवे सै। हमने तो सारी उम्र दामण पहरे, अर इब ऑपरेशन हो गए, बीमार हो गए, इब इन सुथने हम बड़गे, लत्ता तो पूरा ही सुथरा लागे सै। किसी बात करे माँ, तेरी बहू वा पहले है, मेरी बाद में है। बेटी, मेरी तो तू सै, मेरे छोरे कारी सै, तू पहर के दिखा दे नी। ये शुरू में ही बांगड़ ठा लिया था मन्ने घर में बड़दी ए, अर आज ताईं सीधी चाले सै, अर यो ए काम तू कर देंदी ना, तो वा घर का भी करे अर ये लत्ते भी ढंग के पहरे। आगी समझ में? नहीं। पर सर, वा खुद कमावे सै, लत्ते मेरे पसंद के पहरे गए, मैं नहीं के मात्रा दिमाग। आपे खरीद ल्यावे सै वा, जरूरत ए कोनी। ये बेरा सै। ठीक सै बेटा, थन्ने किमे टूक टाक खवा सकां ना? किसे टूक सकूं था, दे दे माँ टिप्पन दे, उतना कैंटीन में खा लूंगा मैं तो। अरे बेटा, टिप्पन भीतर है तेरा, वो जूते हुए पड़े भीतर है। रोटी बन गई है, रोटी खावांगे। अरे तू भी क्यों गाबा ने पाड़े सै? मेरा नहीं यो कद बदलवाओ छोरा, कुलदीप तै कई बार कह ली। हाँ माँ, कित जा है? भाई, तन्ने बेरा कोनी, 5 तारीख होगी, पिलसण द्याऊं सूं। ए माँ, मेरे तो याद ना थी। चल, मैं भी चलूँ तेरे गेली। ना बेटा, मेरे गेली चालण की तो टाल कर दे, मैं तो आपे चली जाऊंगी। रिक्शा में बैठ के 20 रुपये लागेंगे अर पिलसण ले आऊंगी। तू घर ने देख, के हाल हो रहा है। माँ, के हाल हो रहा है? ठीक सै हाल ने, के हो रहा है घर में? एक बात तो कहनी पड़ेगी भाई। हाँ। तेरा तो कोई असर सै कोनी, चीकना बासण हो रहा है कि तेरे छोरे की बहू तो नौकरी करे, तेरा छोरा नौकरी करे, अर तेरी बहू सारा दिन भा भा टेसुए बहाई जा, घर का काम उस पर पूरा नहीं बनदा, डांगरां का काम तू संगवा ले, तो के तेरा किमे बगड़े है? माँ, घणे साल कर लिया, अरे मेरे बस की बात कोनी। दिखे यो डोल को डोर्या, मेरे ना हांड्या जा जोड़ां पे। भाई देख, ना तो वो डांगर बेचने पड़ेंगे, और डांगर बेच दोगे तो ये ढोल से पेट किसे के ना होंगे। मेरे लेखे बेशक बेच दो, मैं तो पड़ोसियां लासी लियाऊं सुबह और के, और अपनी लासी पीऊं सूं, आधी बार दूध दे वा और पानी बरगा। सही कहे है, किसे बालक का तो इसा पा फेर हो जा, अक सब कहेगा घर भर जा, धन माया तो ठाट बाट हो जा, अर किसे बालक का इसा पा फेर हो जा, जो घर में हो वो भी सामड़दा चाली जा। मन्ने तो इसा लागे सै अक या बहू थारे इसी कमावणी आगी, मन्ने दिखे डांगर बेचोगे, अड़गा अड़गा ये घर के सामान बेचोगे, थोड़ा सा पांच चार कटोरे बर्तन थाली रखोगे, अक वो मांजे और मोधे मार दिए। तो माँ, नौकरी वाली तो जाएगी ड्यूटी पे। और माँ, एक बात बता, नौकरी वाली तनख्वाह ले आओ ने, चाहे वो अपने खाते में रखो, अपने घर ने तो देगी, पड़ोसियां ने थोड़ी देगी। हाँ बेटा, उसका फैशन पूरा हो जाएगा तो किमे बचा लेगी, तन्ने दे देगी। इस गज्जा की बाट ना देखा आजकल आलियां की, आगी समझ में? तू तो मेरी ए पिलसण के गैल गैल हांडी जा बावला, तू तो पीसे चाहिए बरतण ने। एक बात बता माँ, माँ के पीसे जब बेटा नहीं बरता तो कौन बरतेगा? तन्ने किसी चीज की कमी थोड़ी छोड़ूं मैं। दवाई पानी तन्ने टाइम पर लेण लाग रहा, लत्ता कपड़ा मिलण लाग रहा, रोटी टाइम पर मिलण लाग रही, और के चाहिए तन्ने बता? ना भाई, सब क्या की मौज सै, अर तम बने रहो। पिलसण लेण जासूं, वा मीरा चली जागी, मैं रह जांगी फिर। ला मैं चाल पड़ूं, कहूँ दे तो गेली। अरे रहण दे, 20 और फालतू भाड़े के लागेंगे। हाँ, या बात भी सही है, 20 आण के, 20 जाण के। ठीक सै, पिलसण लेण दे, 500 रुपये मार लेंगे, सामने पैग मारने हैं। बेरा ना फ्रिज में ठंडा पानी भी धरे पाऊंगे ना। ये जग, ये बोतल भर के धर दिया करो माँ, इसमें जग भर के धर दो। हाँ, मैं धर दूंगी बोतल, कोई आप भी धर जाया कर। तो घर में रहो तो थम ही तो रहोगे, और पड़ोसियां तै कह के जाऊं? अच्छा, तै घर में कोन रहंदी? आई, इसने तो छोड़ तू, धर दूंगी बोतल तो। यो आण का टाइम है तेरा? क्यों? के टाइम हो रहा है? 12 बज रहे हैं रात के। रात के 12 बज रहे हैं, 12 भी बजा आ, तो वा कसर रह रही तो वा भी कर लेंदी। 7, 7:30 तो बजेंगे। कौन सी मेरे तो गाड़ी खरीद के दे रखी है? किते ऑटो पकड़ूं, किते बस पकड़ूं, जब जाके पहुंचूं घर ने। 7:30 कोनी, 5 बजे छुट्टी हो जाए है अर 6 बजे घर ने पहुंच जा। 5 बजे छुट्टी हो जाए, फिर किमे खाऊं पीऊं भी उड़ै बैठ के? एक ए टाइम का टिफिन बांध के ले जाऊं घर तै? 6 महीने हो गए तेरे ब्याह ने, कितने दिन तक बांधूं टिप्पन? नू तो बता दे मन्नै, हद हो है। काम करूंगी, इतना तो करना ही पड़ेगा। काम करे तो स्यान कोनी करे, दुनिया की बहू करके जा, हर दुनिया की बहू नौकरी करे है, सांझ का भी करे है, सवेरे का भी करे है। दुनिया की बहू नौकरी करे है ना, तो फिर दुनिया वाली सासू भी आगे पाछे काम लागी रहे हैं, सारे घर का, सारे बाहर का। फिर तेरे क्यों जोर पड़ रहा है माँ? अरे हाथ पां भी बढ़िया चल रहे हैं ना, बुढ़ापा आया, तो घर का काम करण में क्या दिक्कत है? हाँ, तेरे लेखा कोनी आया बुढ़ापा। 60 साल की होण हो रही हूँ मैं, अर आँख मेरी खोस ली भगवान ने, चश्मा तै भी ना दिखदा, अर मैं तेरे आगे आगे नाच्या जाऊं। जबान तो तेरी माँ मेरे तै भी घणी तेज चल है, चाहे उम्र 60 साल हो रही हो तेरी। घेटुआ तो बेमाता ने खोल्या था, मेरे बस की बात कोनी। तो माँ, अपना अपना टिफिन बना ले जाया करूंगी, और जब उसकी भी दिक्कत है तो मैं बाहर खा लिया करूंगी, और आंदी हाण भी रात की रोटी बाहर खा के आ जाया करूंगी, बस। सुबेरे मेरा काम खत्म। सुबेरे 5 बजे उठ्या करे, अर ठा के झाड़ू पोछा करके जाया करे, अर अपने टिफिन बना के लेके जाया करे, अर मेरे छोरे का भी टिफिन बना के दिया करे। दिहाड़ी पे कोन जाऊं मैं, जो सवेरे 5 बजे उठूंगी, समझ गए? तो हम भी दिहाड़ी पे कोन लाग रहे उरे। घर का काम करो तो दिहाड़ी वाली कौन सी बात है? कौन सा बाहर धक्के खाने पड़े थमने? मेरा भी सासू सै, मन्ने भी 10 काम सै उसके। 10 काम सै? हाँ। फिर मैं क्या करूँ तो? मैं क्या करूँ तो? और कौन करेगा? पोता की बहू है तू, जणू उसका मसल मसल के नुहा के जानी चाहिए। बस यो काम रह गया मन्ने। यो काम रह गया, बस जवाब देना तेरे तै सीखो। फालतू जवाब एक भी कोन दिया, सिर्फ थारी बातां के जवाब दे रही हूँ, क्योंकि मन्ने सुनने की आदत कोन्या माँ। या बात जितनी जल्दी समझ जाओ। के बात है बेटा? कुछ ना बाबू। तो? काम करदी हाण जोर पड़ रहा है और सिर्फ घर घर का काम है और मेरी घणी दिक्कत है तो मन्ने तो कह भी दी, सांझ सवेरे मैं तो बाहर खा लिया करूंगी रोटी। एक बात बता बेटा, कितने दिन ताईं तेरी माँ काम करेगी? मतलब नौकरी सारी बहू करे, पूरे गाम में लाग रही है, लेकिन एक बात बता, इसके तो गोड्डे टूटे पड़े सैं, और मेरे बस की बात नहीं, तेरी दादी के बस की बात नहीं, तो वारी सफेरी काम करवा दिया कर थोड़ा बहुत। बेटा, तू तो घर की शोभा है, बहू घर की शोभा होया करे। बाबू, जितना मेरे बस का है उतना तो छोटा मोटा करवाऊं हूँ। अरे माँ नू सोचती हो, सवेरे 4 बजे उठ के सबकी रोटी पानी, झाड़ू पोछे, कपड़े लत्ते ये करके जा, फिर आके सांझ में फिर वो काम करे, तो वो बस का कोन्या बाबू, चाहे कितनी बार नटुओ। तो बेटा, इसका तो लत्ता ओढ़ना भी बस का कोनी, सुसरा खड़्या धोरै, शर्म आ गई इसने। अरे इब तो घर ना रही, इब तो लत्ता ओढ़ ले। अरे छोड़ दे लत्ता ने, तो घर का काम भी ना करे, वो ही देख ले तू। सुनेगी मेरी बात? लत्ता करेगी, ऑफिस वाली बहू सै या, करेगी लत्ता। बिगड़ती मन हो है, दो आखर सीख तो लेवे पढ़ना, फिर कत्ती शर्म तार दे है सब क्याहें की। उस टाइम तो इसकी माँ भी कही थी, घर का सारा काम कर लेगी, नौकरी भी करेगी। जब तो हमने कही थी, माँ चलो जी ठीक है, कोई बात नहीं। मान ले इसकी माँ ने कह दिया काम नहीं करेगी, तो रोटी पानी का भी काम समझे सै के? रोटी पानी तो पेट में चाहन्दी होगी सबने। तो इसकी माँ ने तो कही थी काम करेगी, सुनता कोनी के तन्ने? काम करेगी, के करेगी या किम्मे ना करे। और भी किमे काम है के? क्यों? फोन चला के घर का काम करया वो? के घर का काम मेरे बिना कौन सा बाकी रह गया? क्यों, कर कौन सा दिया? के बात, आराम तै बैठ के नू बूझनी चाहिए, कितने बजे आई थी, के किमे खाया पिया कि नहीं, काम किसा कराया, दिन किसा कराया? वो तो उसे काम हो जो बूझेगा ना। किसके हैं तो उसे काम? के बात हुई तेरी माँ तै? हुई थी काम में लेके बात है? घर में जो भी बात हो, शायद मन्ने तो नू लाग्या कर आदमी उन बातां तै मतलब नहीं होना चाहिए। वाह भाई वाह। और फिर बाबू उड़ै ही मौजूद था, किमे इसी उसी बात हो तो बाबू भी कह दे मेरे तै, इतनी कोई खास बड़ी बात ना थी जो इतना दिमाग पे प्रेशर ले रहे हो। काम करके आया और हम तो रोटी पानी खा के सो जाओ। अच्छा। हाँ। और तू अपना मन मर्जी करे जा। के मन मर्जी कर दी? के बात, माँ ने कही कोन तेरे तै? माँ कन के सलोक सुनाण ने, यही बात, घर का काम क्यों ना करती, मेरे में बुढ़ापा आ गया, मैं कद तक करूंगी, कद तक नहीं। ये बात अपने धोरै तो चालना कोन्या। या बात मन्ने कई बार कह ली थी मेरे ख्याल में, मेरा काम करया कर मत करया कर, इन घर का तो कर जा थोड़ा बहुत है, किमे रोटी बर्तन किमे तो कर लिया कर। मेरे पे मेरे लाई काम ना बनता, थारे घर का काम कितना करके जाऊंगी? और काम काम के पीछे इतने क्यों पड़ रहे हो तुम? रुपया खा के कोन जाऊं मैं, इसे घर में काम आऊंगे। कद? सारे अपने माँ के भेजे में भी ना धरूं मैं। इब तो हमने नू भी ना बूझी कै रुपये मिला हर कित तै। मिले। जरूरत कोन्या, जब जरूरत होगी जब मिल जाएंगे। तो बताऊं ना, जरूरत होगी जब मिल जाए, रुपया ऐसा ना दिखावा, रुपया भूखे कोना। अच्छा, इसका मतलब रुपये पकड़ा दूंगी नू के नू थारे हाथ में लेके, तो फिर चाहे थारी माँ किम्मे करे जा, हैं? किसने कह दी? इब तो कह दी थमने, हमने तो आज तक बूझी भी ना है। बूझी भी ना थमने रुपया की। तो इसे बात पर चिढ़ रहे होगे फिर तो? ना चिढ़ ना रहे, मैं कहूँ, पहले दिन ले लूँ एटीएम तो से। काम कोन्या जी बस का। और जब माँ पे इतनी दया हो ना, बतेरे नौकरां बिचारां ने काम की जरूरत है, 5-7 हजार में सब लाग जा, लगा लो। तो वो कर देंगे के? क्यों ना कर देंगे? बस तेरा दिमाग चाट लिया, जा रोटी लिया, खड़ी हो गई। मेरे पे कोनी घले, मैं तो खुद इस बाट में बैठी, कोई घाल के दे दे। घणी देर होगी देखते देखते ना, मैं सिर पे बैठ ली। तो हमने हाथ किस तरह ठा दिया नू? किस तरह ठा रहा है? एक और खाओगी, मेरा बैठ जाए, किस तरह ठा? रोटी घाल के ले आना और किमे काम करना है? लुगाई जो घणी महाभारत से। फिर थारी माँ के के गोली लाग गई, कैस को हो ना? के बात, पूरे दिन काम करे, जिमाओ तो रात ना। तो मैं पूरा दिन उड़े बैठी रहूं के? मैं भी काम करूं, मैं भी कमा के ले आऊं। तो अपनी अपनी घालो और खाओ, कोनी घालूं मैं तो। हाँ बेटा, प्रिया का फोन आ लिया मेरे धोरै। हाथ ठाण की क्या जरूरत थी? किसी बात करो अम्मी, हाथ भी ना ठाऊं, कोई बातें ना मानदी, ना किमे काम करदी घर का। बेटा, प्यार तै भी समझा सको हो। तमने के लागे, मन्ने प्यार तै कही ना है। क्योंकि इसी आड़े काम करनी चाही तो आयत कोनी वा। अक भाई घणी मन्ने इस बात का तो आपने बेरा होगा मम्मी, घर ना काम करो ना करो, लेकिन ससुराल में तो करना पड़ेगा, पीहर की बात अलग हो है। समझूं बेटा तेरी बात मैं, कह दूंगी मैं फोन करके, फिर वा रोवे तो बहुत घणी थी किमे ज्यादा ही मार दी क्या आपने? एक थप्पड़ मारया, मन्ने किते गोली मारी न्यू उसके। कर लेगी बेटा रे, एक बार तेरी माँ ने भी कहा करो, माड़ी हेल प्यार तै बोल वा। किसी बात करो मम्मी, माँ तो पूरे दिन करे है, फिर शाम ने रोटी घाल घाल दे, नौकर थोड़ी है, माँ सै। ठीक है बेटा, मैं कह दूंगी उसने। समझा दो मम्मी ना, पहले बताऊं मैं, खामखा बिगाड़ हो जाएगा ना। कपड़े ढंग के पहर दिया है, कदे पाटे हुई जींस पहर के चल दे, कदे किमे, गाम में बहुत सारे लोग देखे हैं, बेइज्जती तो म्हारी हो ना। सूट साट सिमा दो बेटा, ऑफिस में न्यू है, उसका है, इसे कपड़े पहन दो। चार जोड़ी पड़े हैं माँ सूट, एक कोनी है, पहले लेके दे रखे माँ ने, हाथ भी कोन लगान दी। कहवे थी वा, मैं परेशान हो जाऊँ मम्मी, ऑफिस में बहुत घणा काम हो जा है, फिर घर नै आंदे बेला मम्मी कलेश करण लग जा है, नू ना उन्ने थप्पड़ मारा मेरे। किसी बात कर मम्मी, और नौकरी ना करता है देश, सवेरे बखत तो उठ जा, एक टाइम का तो कर ले, चल शाम ने लेट हो जा, सवेरे का तो कर जा, सवेरे का तो हाथ में है। ठीक है सै बेटा, कोई ना, समझा दूंगी बेटा। ठीक सै अम्मी, नमस्ते। नमस्ते बेटा, खुश रहो। जा आऊं मंदिर में। अरे भारी पूजा लेट हो जाऊं मैं। ये प्रिया, बेटी, चल पड़ी ड्यूटी पर? हाँ। किमे खाया पिया सै? हाँ, टिफिन ले लिया बस, और खा खा के जाण लाग गई तो फिर तो बस पड़ ली पार मेरी। ए बेटी, मन्ने तो इसी बढ़िया दही जमा राखी सै, घाल ले जा तू। वो मेरी सासू बेचारी सारा दिन काम लागी रहे, उन तै दे दियो, थोड़ा गोड्डा में जान आ जाएगी। हाँ बेटी, वाए तो मैं कहूँ सूं। और? देख, बात सुन लाडो, तू समझदार सै, पढ़ी लिखी ये थारी सारी बात मैं ड्यूटी के टाइम पे क्यों शुरू हो है? आए बेटी। रात में भी कर सको हो, और भी टाइम रहे, छुट्टी वाला दिन भी कर लिया ए बेटी, तेरी दादी सूं, कोई है जी कर जा मेरा, उठती तेरे घर में चाल पड़ूंगी। कड़ ती? मंदिर ताई, पाई जागी उड़ते ही तो। बताओ। मैं तने कहूँ सूं, बेटी एक स्कूटी ले ले, पाई पाई जा सै ना, अच्छी कोन लागदी। तो कह दे थारे बेटे तै दुआ दे, मैं के नाटू हूँ। हाँ, कह दूंगी। हर देख बेटी, माड़ी सवेरे बखत तै उठ्या कर तू लाडो, ठीक है? देख, बहू बोटली सुथरी लागे, आ तो तने बाल भी सुथरे ढाल ना बाहर रखी। के करूँ तो, टाइम ए ना मिलता, और थारा नू लागी रहे, घर का काम ना करके जाती, मैं खुद के ऊपर ध्यान ना देती, बताओ। बेटी, देख, छोटा मोटा तो घर का काम करना चाहिए, रसोई का काम लुगाई ने करना चाहिए, घर की लक्ष्मी हो सै। अर वा तेरी सासू इसा है तो सुगला काम करे सै, रोटी खाना भी जी ना करे, मेरी लाडो। दादी, सारी उम्र काट दी तने मेरी सासू के हाथ की रोटी खा खा के। इब चैणी में लकड़ी पहुंच रही है तेरी, के तू छच्छर करे है, खा लिया कर। ये तो एक रोटी खा है। बेटी, पोते की बहू की हाथ की बनाई हुई चीज खाओ ना, तो न्यारा ही मजा आओ सै। खिचड़ी दलिया बनाया करे, थोड़ा बहुत कुआ गुड़ियानी बना दे, जुकाम हो जाता माड़ी लापसी बना दे मेरी खातिर। तो थारी गलती है दादी, रिश्ता करा उस टाइम बातचीत करके ल्याणी चाहिए थी कि भाई हमने इसी छोरी चाहिए, तड़के 4 बजे उठे, सबके पाँव दबावे, चाय पानी का काम करे, घर का करे। पहले तो थमने नौकरी आली बहुत अच्छी लागी, इब थमने घर के काम आली अच्छी लागे है, तो दोनों हाथ में लाडू राखे तो काम ना चले। छोड़, वो फुल्लू का घर सै ना, उसका सारा वो प्लाट पड़ा सै बड़ा सारा, वो बेचण की कह सै, कितने के रुपये इकट्ठे करा के बेटी वो ले लेंगे। दादी, ये बात बाद में करांगे, इबे कोनी मेरे धोरे इतना टाइम, फिर बता दूंगी क्या इकट्ठे करा के। सांझ ना बता। और जब प्लाट प्लूट लेने हैं तो बाबू के भी पीसे आवे हैं, थारा बेटा भी कमाण लग रहा है, पहले उन तै बात करो। सारा कुणबा मिला के ना और ले लेंगे। तो उरा प्लाट लेने का फायदा भी क्या है, जब मैं तो लूंगी तो शहर में देखूंगी कोई, उरा गांव में क्या फायदा? और दादी, जब मैं अपने रुपया का प्लाट लूंगी तो मैं किते शहर में लूंगी, पर गांव में लेके के करूंगी? हे बेटी, गाम बरगी मौज थोड़ी ए सै। अर रही बात, शहर में तो घणे महंगे प्लाट मिलेंगे और आड़ै घणी खुली जगह मिल जाएगी। तो दादी, यो किराए का घर कोनी, अपना खुद का है। उरै रहो और खूब मौज लो, बस मेरा टाइम खराब ना करो। प्यार तै समझाओ तो नी मानदी, धमका के समझाओ तो नी मानदी। के दिमाग में भूत बड़ रह्या बेरा ना, इसके घर क्यां तै बात करनी पड़ेगी। या न्यू मानण आली कोन्या, के बेरा किसा दिमाग सै। अरे गाम बरगी तो होडे कोन्या, लासी रै, दूध रै, घी रै, सब किमे सस्ता मिल जा। मोकली जगह में खेत क्यार की बढ़िया हवा मिल जा। इसनै के बेरा। के कह था बाबू? अरे के कहूँ था मैं, तमने तो दिखदा कोनी भाई, यो ढूंढ हो गया पुराना। मैंने सोचा था इस प्लाट में बना ले अपना बढ़िया मकान। देख सुब्बे होर की कितनी बढ़िया कोठी काढ ली भाई। तो बाबू, कोठी में कम से कम 40-50 लाख रुपए चाहिए। 40-50 लाख रुपए तो लागेंगे। तो फिर? तो फिर क्या होती, थारी कमाई कित जा है? 4 साल हो गए तन्नै नौकरी करते हैं, 1.5-2 लाख तनख्वाह तू लेण लाग रहा, किमे वा भी जोड़ रही होगी, इतने दिन हो लिए। तो बाबू, एक बात था ना, ब्याह में भी कितना खर्चा लग गया है। टूमां के रुपये मन्ने दिए हैं, टेंट के उनके मन्ने दिए हैं। तो वो क्या आज दिए थे भाई, उसके बाद कित जा है थारी कमाई? क्यों, 6-7 महीने होए और कितने, 10-20 साल हो गए इन बातां ने। फिर 6-7 महीने में हो गए सारे खत्म। सारे खत्म ना होए, 10-15 लाख, 20 लाख सै, पर उन तो मकान थोड़ी बना है। साल 1.5 साल और रुक जा, फिर जोड़ के बना लें बढ़िया। तू न्यू कर, प्रिया तै बात करके देखिए, उस पर हमने एक चवन्नी कोन ली है, ना दी है ना आज ताईं। बूझ लूंगा मैं उसको भी कि मैं। हाँ। तो एक काम कर लिए फिर। हाँ। 15-20 लाख मेरे लम पड़े, 5-4 लाख उधर होंगे। काम तो शुरू कर, गैल गैल आए जावांगे। भाई, बात तो तेरी दादा के बोली, मैं तो शहर में प्लाट लूंगी। शहर में क्या करेगी भाई? कौन बोली? प्रिया बोली। शहर में लेगी प्लाट। बता, शहर में प्लाट लेना आसान है? नहीं, आसान और चीज ना हो जो हम रहां कोन शहर में। अगली कहण लाग रही, तू तो कोन रहो, बता, कोई बात हुई? तो बता। एकली रहोगी, मैं ना रहूं तो? के बेरा, अगली ने बूझिए या बात तो। किसी बात। अरे गाम बरगी मौज सै के? ताजा हवा, ताजा सब किमे मिले, लासी घर की, दूध घर का, बता और क्या चाहिए भाई? कोई ना, मैं बात करूँ एक बार। हाँ, कर ले। रात तो भी फोन बाजे जा। किसका आ गया? के बेरा किसका आ गया? के बात? पानी की बोतल भी ना ले। तू लिया मार, तेरे जोर सो जाओ, मैं के न्यू कहूँ उठो। तो बात करनी थी कि मैं सो के जाऊँ, बाट देखूँ था, बाट देख के सोया हूँ। बताओ। कित थी इतनी देर, क्यां में ला दी? नीचे ही थी, दादी कन बैठी थी। आज बड़ी बैठी, वो दिन तो कोन बैठती। वो दादी ने धक्के तै बिठा लिया, आगे बोलो। मन्ने तो कह कर पे जुड़ रहे। क्या खातर? घर बनाने के, बाबू बराबर वाला प्लाट खाली पड़ा उसमें। किसने कही, कड़ै जरूरत है घर की? पुराना हो गया यो, बारिश में टपका है कई जगह छत। हाँ तो कोई बात ना, फिर बनावांगे मकान तो, पर उरे नहीं शहर में। शहर में के लेना देना और मकान का? सब किमे शहर में है, पूरा गाम में के है? गाम में जमीन। करते जाओ इतनी दूर, ना साधन मिले टेम पे, ना ऑटो, ना बस, कुछ ना मिलता। अरे तो गाम में जमीन है, सब किमे है। फिर जमीन है तो मैं के कहूँ हूँ, शहर में जमीन ले लेंगे कोनी तो। अच्छा, आड़े तो बेच के उड़े जाएगी सारा सौदा है। कोई ना कह रहा बेचण की, किमे थोड़े बहुत मेरे धोरे हैं, किमे थारे धोरे भी होंगे, जमीन दूसरी भी ली जागी। अरे 10 किल्ले कड़े लिए जाएंगे? तो बेच दो फिर। मैं जरूरत कोनी, दादा लाई से बेच दो, आराम कोनी अरे। तो अपना बनाओ ताजमहल अपने पीसां का, मैं कोनी खराब करूँ गाम में 1 रुपया भी। 15-20 लाख रुपये मैं दे रहा है, 5 लाख। अरे न्यू बताओ, ये सारे घर की बैठ के मीटिंग होया करे के स्पेशल कोई? सवेरे दादी भी इसे बात का जिक्र करे थी, इब थम जिक्र करण लाग गए। के बात? न्यारा कोई कमरा बना रखा है, मीटिंग रूम? फालतू बात ना कर यार, तने बेरा फिर सो उठा, फिर न्यू मारा है। सो जा फिर आराम तै। सो जा आराम तै। दोबारा ना बूझ लियो ये बात। जितने भी 5-7 लाख रुपये चुपचाप कढ़ा लिए, 15-20 लाख मैं दे रहा हूँ। एक चवन्नी भी ना दूँ गाम खातर तो। के बात है? हाँ, जब मैंने रहना ही नहीं तो मैं अपने रुपये क्यों खराब करूंगी? बढ़िया है, शहर में मत बनाने दो, कोई दिक्कत कोनी, अपने इसे घर में ठीक हूँ मैं। मन्ने उरे 1 रुपया भी अपना इन्वेस्ट ना करना। वाह, हाँ। बहुत बढ़िया। क्यों? पागल हूँ मैं, मैं भी तो लाऊं रुपये। तो लगाओ, थमने शौक है, थारी दादा लाई जमीन है, थार पे ना छुटता होगा गाम। तू कित ले जाएगी फिर रुपया? आई ले भाई ले, यारे प्यारे, ये भी तो चाहिए। तू कित ले जाएगी रुपया ना? ले जाएगी। वो तो बता दे। अपने हिसाब से तो यूज करूँ कम से कम, मैं खुद की मेहनत की है तो। के बात, ब्याह राखी होगी मेरा? हाँ तो? फिर ब्याह राखी है तो रुपये कोन चाहिए के? अब तू रखेगी ना? कद नाटू हूँ? और तो 7-8 महीने हो गए तेरे पर लिखे चमनी तक हाँ बना तो है, जरूरत पड़े जब तो देने का। उसे चीज में दूंगी जिसमें मैं भी राजी हूँ। या तो कोई जरूरी कोनी। या वो तो जरूरी क्या मैं राजी कोनी। हाँ तो कोई बात ना, कोनी तो थारे धोरे बतेरा धन है, लगा लियो अपने। असल में बात तो न्यू है ना, अपनी माँ का घर पर है, उड़ै भी तो भेजा है ना फिर। दाव भरूं हूँ, मेरी माँ पे क्यों खार खाओ थम सारा कुणबा आळे? अरे थारे दिक्कत के है, नू बताओ, एकली है, कोई कोन तो उसका तो आगे पीछे। पढ़ाई पर रुपये ला राखे, मेरी माँ ने पाल पोस के और जोड़ करी हूँ, सहारा बनूंगी मैं तो। सहारा बण, अच्छी बात सै, फिर हमने बेसहारा क्यों करे तू? 80-90,000 रुपये तनख्वाह मिले है, 30,000 तेरी माँ ने दे दे, 50,000 रुपये बचे पाछे महीने के, 5-4 लाख किमे तो होंगे, वै भी कोनी। सै रुपये, पर गाम में खराब करण ने कोनी 1 रुपया भी। सो जाओ आराम तै। एक बात हम सो जाओ बस। सो के जाऊं मैं, फिर वाए बात हो जाए खामखा रात नै आड़ै। लुगाइयां तै भुंडे हो तुम तो। तू रे, तू किमे सै कोनी? मेरी तो जात सै लुगाई की। तेरी जात किसी भी कोनी। सो जाओ तो। दोधेली जात सै तेरी। तेरी जात देख के ल्याए हो कोई? तेरी जात देख, बेरा था के? जब तो जी जी लगावै थी। क्यों सिर में दर्द कर रहे हो? तेरे हो सै, मेरे भी हो सिर में दर्द है। दिमाग खराब करने लग रहा है आधी रात में। सवेरे एक भी रुपया कोनी इस पे। क्यों नाटक कर लाग रही हूँ? मैं तो कहूँ गाम खातर कोन द्यूं। तो सऊदी अरब जाएगी 50,000 रुपया में? जाएगी, सो जा आराम तै। सो जाओ आराम तै। अरे वहाँ पे का ठावा है। या तेरी जबान है ना, या तेरे माँ बाप के संस्कार बतावे है। तू रहण दे संस्कारी, ना तेरे पे काम हो, रुपया की भी चोर हो रही सै। बकवास करण लाग रही, शर्म तो बात। साहूकार टोह ल्यो इब कोई। टोह ल्यो, इब सै के टोहण ना किमे। टोह ल्यो इब। कपड़े के लिए कपड़े की नहीं माननी, काम की तो काम की नहीं, रुपये के तो रुपये, किते तो मान जा। सो जाण दे खसम। सो जा, मैं तेरी आँखां मांग ली दूं के? लल्लो ने डाटेगा जद ना, मुंह ने बंद करेगा जद। ए, लल्लो सही हो तो बोलूं कोनी इतना। छो भी उठा सै। जिंदगी बर्बाद कर दी। हाँ, थारी जिंदगी खराब होगी, मेरी तो जिंदगी हुई है कोना खराब। 24 घंटे का कलेश थारे घर में। क्या होगी तेरी जिंदगी खराब? बकवास करण लाग रे। अपने संगत करके चली कदे दादी शुरू हो जा, कदे माँ शुरू हो जा। इसे काम क्यों कर कहेंगी? ठीक है, ढंग तै रहिए, कोई कोन कहवै। स्याणी बणा यार। बाबू, मैं हो लिया दुखी जमा, ठीक सै, ना तो कोई कहणा मानदी। रुपया कही, बोली, मैं धोरै कोन रुपये, शहर में किमे बनाणा हो तो ले लिए, गाम में 1 रुपया कोन लगाऊं, ठीक सै, ना माँ का काम करके देखी मैं रोटी टुक्का का। क्या तर राख रहे हाँ, किसान करण खातर बहू मार करना है। के बताऊं भाई, हमने तो घणी समझा ली, तेरी दादी ने समझा ली, तेरी माँ ने समझा ली। हाँ, तो भाई मेरे समझ में आ गई, वा कोन समझे। मैं तो उसकी माँ बुला राखी, बस कह दूँ ले जाए तुमने, नहीं मैं काढूंगा घर तै, पहले बताऊं। तो उसकी माँ ने तो जाण दे, सब्र कर ले 2 मिनट। बेटा, घर बिगाड़न में भी किम्मे कोनी आवे। अच्छा, इसा घर बसाण में भी क्या हुआ दादी? बेटा, लोग हंसाई हो जाएगी, रिश्तेदार के कहेंगे, जिब तो धूमधाम तै ब्याह ल्याए, नौकरी आली बहू चाहिए, और ये थारे घर में तमाशा खड़ा हो रहा है। तो गांव वाले थोड़ी भुगतें दादी, भुगतनी तो हमने पड़ रही है ना, हमने बेरा है। भाई, तू शहर में जाके बेशक चला जा, हम तो अपना गुजारा कर लेंगे। अरे, ये भी इतने आड़े किसी बात करे बाबू, जमीन है, जायदाद है, सब किमे है, शहर में चला जा बोले। राम राम। राम राम जी, चौधरी ना आए। नमस्ते। नमस्ते बेटा। राम राम जी। और ठीक सो जी? हाँ, मैं ठीक। आप ठीक हो? हाँ, तो मैं ठीक सां, थारी सुणा दे। बस ठीक सां। आ जाओ, बैठ जाओ। अरे सुणो है के? चौधरी आई, पानी लिया गिलास जाके, और चाय बनवा दे। चाय के नींबू पानी बनवा दीजिए। ठीक सो, मैं ठीक सूं, आप ठीक सो सारे? बस हम तो ठीक कहे सां, तम बुलाए सो, तमने बेरा सै। इतने माड़े माड़े क्यों बोलो हो? समझा देंगे किम बात ना। देखो, इतना टाइम काट दिया हमने तो नहीं, झुक झुक के ना। माँ। बेटा, अच्छा। मैं ठीक हूँ, आप ठीक हो? हाँ, मैं ठीक हूँ बेटा। नो, अचानक मेरे से तो बताओ कम से कम फोन करके आ रही हूँ। आया था, बटेऊ का फोन आया था। के बात, के जरूरत पड़ गई माँ धोरै फोन करने की? तो तेरे समझ में आंदी कोनी कोई बात, तेरे तो बात करने को फायदा भी कोनी, मैं तेरी माँ ते बतला लूँ। के बात, अपने घर का कलेश म्हारे घर में भी पहुँचाओगे के? के बात है? तो हम भुगते जावांगे। बेटा, यो तेरा घर कोनी के, किसी बात करने लग रही है ये तो? ठीक कहूँ बाबू, मेरी माँ ने बुलाने की किस जरूरत पड़ गई, नू बताओ ना, मैं बालक सूं। तो रिश्तेदार नहीं बुलाओ तो किसने बुलाओ, नू बता बेटा। मम्मी, ये आप खुद देख लो, सिर उघाड़े खड़ी है, ससुरा बैठा, सासू बैठी, दादस बैठी, सब बैठे। आज ही दिखी हूँ के सिर उघाड़े, शुरू तो नू रहन लाग रही मैं। तो ढक लिया के तन्ने सिर कदे फिर, या चीज दिखाऊं तेरी माँ ने। तो फिर रोज इन बातां को उलाहना देने का फायदा के है? अरे सिर वाली तो कोई बात ना, म्हारी तो बेटी है भाई, लेकिन वो घर का काम कर ले तो हम क्यां ने बुलावां? बेटी को बाहर ता जा फिर के थूकेगा। फिर भी बेटा ठीक कह सै, सिर पर तो और तो थारे सारे काम हम सब वाह वाह करें। माँ, किसी बात करण लाग रहे हो तुम? रोज सवेरे ड्यूटी जाना आना, मैं तो इन्हें चीजां में रह जाऊंगी, कब के करना चाहिए, कब के नहीं। तो ये न्यू थोड़ी कह, तू उड़े भी भाई सिर पर लत्ता करे, घर में तो उनने फोन कर दिया और उनके फोन पे तू आ गई, इसका मतलब यो कोनी इन्हें का पक्ष लेगी। ड्यूटी ने तू जच कोन लाग रही, ठीक है, देश करा नौकरी, है जी में भी रहना हुआ। लेकिन मान मर्यादा भी होया करे गाम में साम है। शहर में कोनी रहंदे। फिर शहर में चाल लो ना, क्यों रह रहे हो गाम में? ले। जब थारे बालकां ने पसंद नहीं है गाम में रहना, तो थम क्यों रह रहे हो फिर? क्यों कोनी मेरे बालकां ने, ये तो आड़ै इनकी तो जन्मभूमि सै। मैं तो कोनी उरे रह के राजी। तू तो ना तो घूंघट करके राजी, ना तू खाना बना के राजी, ना तू काम करके राजी, ना तू पैसे दे के राजी, तू राजी क्यां में है? तो बेटा, शहर में म्हारा जी कोनी लागे, सारी उम्र आड़े रहे तो शहर में कित जी लागेगा? तो फिर थारे पीछे हम भी रुले जावां? तो हम कित कहां, हम तो इसने भी कहा तू ले जा भाई, जितनी नहीं, बाबू, ये बता, कमी क्या की? एसी की एसी लवा दिया, और के लेगी शहर में, किनारे बिजली पड़ जाएगी। अरे बेटा, बेटा, एक बार चुप हो जा, मैं बात कर ल्यूँ हूँ। बेटा, तू के सींगां माटी ठा री सै? सासू तेरे, सुसरा तेरे, दादस तेरे, इतना बढ़िया घर देख राख्या। गाम में रह, गाम के हिसाब से रह ले, शहर में ड्यूटी जावे, जब उसके हिसाब से रह ले। यो बड्डा कुणबा, यो तो दिन घालण लाग रहा है माँ। बेटी, कुणबा बरगी मौज कोनी होया करे। देख, मेरे कान देख, एकली पड़ी रहूं सूं उड़ै। सोच के देख, कुकर मेरे दिन कटैं सैं। तो कलेश तो कोन्या जी नै, शांति तो है। के कलेश हो, मेरे मन तै पूछ के देख। हाँ, जै इसकी इनकी ढाल मेरा कुणबा होंदा ना, तो बेशक मेरे रोज कलेश होंदा। के फैसला करण आए हो तम? फैसला कौन के चाहो? मैं न्यू कहूँ सूं, आड़े रह, अर इनके तरीके तै रह। इनके तरीके तै मेरे पै ना रहा जा माँ। तो इब के करेगी तू? करूंगी के, अपने तरीके तै रहण लाग रही हूँ, इनने कोई दिक्कत नहीं होनी चाहिए बस। देख लिए जी तरीके हमने इसके, एक साल हो गया, ये कोना पूगै, इन्हें ले जाओ गैल आप। अरे इसके तरीके मानांगे ना, म्हारे कीड़े पड़ के मरांगे हम। बढ़िया फैसला ले लिया, हाँ, बहुत ठीक चैन पाई मैं तो। चल माँ। बावली होगी के? कित ले जाके बिठाऊंगी? मेरे ये झुपड़ी कोनी सर पे। कित ले जाके बिठाओगी? मैं बेसहारा कोनी माँ, लाख रुपये महीना आले दिन कमाऊं हूँ। वो लाख रुपये तेरे ससुराड़ में दे, जो तेरी इज्जत मान सम्मान करें और तेरी वाह वाह हो। और उड़े भी मैं गर्व तै न्यू कहूँ, और मेरी बेटी ने सारा घर संभाल लिया उड़े जाके ने। इनके लक्षण तो कोन्या घर संभालण के। चौधरण, एक काम कर, वो लाख रुपये तू ले लिए, हम हाथ जोड़ां हां, मेरा बेटा तो न्यूए रह लेगा। हमने इसी बहू की जरूरत कोनी, म्हारी नाक कटवा राखी सै। अरे ये बहू वाले लक्षण सै, इस पर सलवार कोनी। माता जी, मैं भी हाथ जोड़ूं सूं, मेरे पे तो 3000 रुपये पिलसण आवै सै ना, उसमें ही गुजारा कर लूंगी। मन्ने कोनी चाहिए बेटी का किम्मे भी। पर माँ, उनने कह दी अपने मुंह तै, जा अपनी माँ गेल्यां, फिर भी तू मन्ने आड़े छोड़ के जा रही है। मैं तो एक तर लाख तक कोनी लेके जा, आज ले जाना और काल ले जाना। पर ना ले जाओ तो हम तलाक देंगे जी, ना कोनी उस गेल्यां। बेटा, किमे तू भी हलीमी कर ले। ना मम्मी, बतेरा कलेश बर्दाश्त कर लिया, हद हो गई जी। समझा दो जी, अच्छी बात कोनी। हम के समझावां जी, एक साल हो गया, हमने तो समझा दिया नहीं। अपनी बेटी ने समझाओ, अगर ये रहना चाहो तो रह जाएगी, ना हमारी तरफ से किम्मे जाओ। और रह भी गई ना, तो ये मेरे तरीके तै रहेगी, ज्यूकर हम रहे सां। दादी, मैं थारे तरीके तै रहूंगी। इस तरह। हाँ दादी, मन्ने माफ कर दो। बेटी। आगे तो जो भी किमे बोले नहीं, बेसोच समझ लिए, कदे बोले पाछे फिर मुकर जा। ये बेदनी आले पां फेर ना ठाइए, ये बर्दाश्त नहीं होगी। और चौधरण, ध्यान तै सुन ले कान खोल के, देख, हम इसा खानदानी आदमी, इज्जत आले माणस, अर हमने वा इज्जत चाहिए, हके जो हमने ओड ओड घूंघटा में जिंदगी गुजारी सै, और मेरी बहू ने, और सीए कान का दे रखे, तो इस घर में जगह सै, ना तो बेशक ले जा सके है। दादी, नौकरी की भी थम कहोगे तो करूंगी, ना घर तै बाहर भी कोन जाऊं। बस। नौकरी ने कौन नाटै है, तरीका तै कर। बेटी, पीसा सब कुछ नहीं होता, सबसे बड़ी हो सै इज्जत, मान सम्मान, यो कमाना बहुत मुश्किल है दुनिया में। तो माँ जी, मन्ने गलत शिक्षा कोनी दी अपनी बेटी तै? मैं भी देवर जेठा कुणबा में रही तो घूंघट काढ के रही सूं। गलत शिक्षा नहीं दी ना मम्मी, तो घर बस जाएगा इसका। ना तो उजड़ जाए। हाँ, इन्हें कह ले लो हाथी बुजड़ा। और म्हारे घर में मेरी माँ जी है इतने, इसकी चलेगी। हाँ, ना मेरी चले, ना तेरी सासू की चले। सवेरे बखत तै उठे, बहू बोटली, बड़े छोटे के पैर छुए, राम राम श्याम श्याम करे, चाह पानी बनावे, हैं? अपनी दादी धोरे दो घड़ी बैठ के बतलावे, तन्ने पुरानी बात आच्छी कोन लागे? दादी के लत्यां में बांस आवे, सासू के रोटी कोनी भावे। बेटी, ये नहीं चाल्या करें घर में। दादी, बस कह दी ना, आखिरी गलती थी, तक जो भी थी, आगे से कोई गलती कोनी होगी। ठीक सै मेरे लाडो। कोई बात नहीं माँ। और सूट पहर ले माँ, रोटी बनवा दे, रोटी खा। रोटी बनवा दे। ले आई हूँ मैं तेरी और भी सूट, वो भी, हाँ? ठीक है, तेरी माँ। दादी का है, एक आ जाओ, रोटी खा लो। आजा माँ, रोटी खा लो। चलो।